ए है वो ट्राई ले बोलोगी सूरजीना अपना दिल के बात कहे के चाहेंगे लेकिन कहना पड़े लेकिन काल जरूर कहे हम कैसे रुको ना लोफर खानी हमर रास्ता काहे रोका तारा चल हट हमने के जाए तेरा सामने कुछ बात करे के बा लेकिन तहार बात हमरा सुने के नहीं है चल हट हम तेरा के बहुत चाहिए हम तेरा से शादी करे के चाहते नहीं शादी करे के चाहत रह का तू हमरा बारे में जाना तारा हम एगो विधवा बानी हमरा ये बात से कोनो फर्क पड़े वाला नहीं है हम तेरा से शादी करे के चाहते ठीक बा हमरे के 5 दिन खातिर समय द हम 5 दिन के बाद तेरा से वेट करे की हां बाबू अबे सुन ना कहां बोला हमें वो लड़की से प्यार करनी विधवा भी हम ओकरा से शादी करे के चाहते तोर दिमाग खराब हो गइल बा रे कोई गो रिश्ता होता तोहरा खातिर आ ते कहता रे विधवा से शादी करे के का भइल मई ए बाबू ई कहता काना विधवा से बियाह करी तो दिमाग फिर गेल बा अगुआ दुआर कोद रब हम तोरा बियाह करे खातिर ते कहत रे विधवा शादी करे ई पगला गेल बा जल्दी आ ना तो कोनो एकरा के जल पोना क देले बा ले तनी कोनो डॉक्टर से दिखा देबे ना तो कोनो बाबा से फुकवा देबे चल चल ए भैया सुनो हम शादी कब तो करे मैं तो जिंदगी भर कुंवार रह जाए ए बाबू ई तू का कहत रह बाबू अब तो बुझात नहीं के का हुई ए मई जिंदगी एकर ह ई जेई में खुश रहो रे नंबर और बाओ कनी के तो लगाओ फोन लगावा जल्दी लगावा हेलो अपना माई के फोन हमर मां बात करी बाबू से बतिया बाबू बतिया हेलो हमरा नहीं बतिया हां प्रणाम ठीक बा तब जो हो तो रहुआ लो रेडी हो कि काले शादी हो जाए ठीक बा देख दीदी हम पेटिया ले ली हां ये डोलिया के संग आइल बा सरवा आउगे वाला सा ए बाबू दो पेटिया हम ले लेता नहीं ना मम्मी जी ई पेटी रोगा मत छे एमे हमर पर्सनल सामान बा अच्छा चलो ठीक बा ए बाबू का? रहुआ बैठी ठीक बा माई हम बैठो तनी बैठिए आराम कर चलो का बात बा कि कहती है पेटिया छुए मत इनमें हमार कुछ पर्सनल चीज बा ये बात के तो हम पता लगाइए के रहे का राज बा ये पेटी में कि पतोहिया कहती है छुए के नहीं खे रुको एकरा के देखो तनी खुलता कि ना अरे मम्मी जी रवा को दिने ना मना केले रही हमर पेटी रवा मत छुएम ठीक बा कहा जाने कौन धन रखले बिया पेटी में कि हमरा के छुआई नहीं खेदे ये बारा तो खाना बनावतिया चल तनी खोल के देखिए के रहन कि ओमे का बा ये पेटी के चाबी हमेशा अपना लगही रखतिया रुका है जैसे देखो तनी खुला तक कि ना अरे बड़ा बोलियार बाबू फिर मम्मी जी रवा बार समझा पड़ लगा छोड़ी हमर पेटी हम खोल के देखबे कर छोड़ी हमर पेटी हम कहत नहीं हम देखबे छोड़ी हमर पेटी अरे भाई भाई नहीं तो माई के धागा काहे ले रे जी हमरे के माफ कर दी रवा के बार हम मना करते रहने कि रवा हमर पेटी मत छुई रवे ना आ जात रहनी हम जानबूझ के रवा के ना धक्का देनी तो आखिर पेटी के राज का बा माई से बताओ क्या लिखू ओह रवा लोग के हम कैसे समझाएं ये पेटी के राज हम रवा लोग से नहीं बता सकत ई छोड़ पेटी के राज साथ ई बियाह कइले बा अपने मन से ई बुझिए ई समझी चल भाई बहरी चल ठीक बा चल चल भाई चल ए बुढ़ी हो तो सारवा आइल बा संतु बा बैठे बड़े जे बिना मतलब के खाता अरे वो के कपड़ा का किन के दे के होने विदाई कर ठीक बाटे चलो गोपाल से खरीद के आ दे दे बुलावा ए संतु ए सरू केने पर हो आग सारे का कपड़ा कोले बोलो हम यहीं चल जाए ए का कहबो कि जीजा के घरे गई कुछ ना देला अरे कोनो बात ना तारा बहिनो खाती कपड़ा खरीदे के गोपालगंज से उनको कल चटनी हो जा खटा जी चलो केने पर हो हां जी आओ है ने तेरा भाई के विदाई करे के बाटे हां ठीक है कहा चलो कपड़ा खरीद के दे जी सरू के चलो लो चलो चलो ना पी तो किना जा सब केहू तो बाजारे चल गए इहे बढ़िया मौका बा ओकर पेटी चेक करे के चल तनी आज तक ताला दूरिए के रहे आ देखेम कि ओमे का बाटे ताला बंद बा
आज ये पेटी के राज हम जानिए कर रहे रुको लोहा से एकरा के तूर के तब देखत। पेटी में ताला बंद कर देले बिया, लेकिन एको राज हम जानिए कर रहे ई लोहा से तूर के देखे में का बात खुल गई। अरे बाप रे बाप, ये तो हमार बहू ना हथियारन बिया, डाइन बिया, कौना आदमी के में कंकाल रख ले बिया। अरे बाप रे आय अरे हम संतुआ करे के एक कई तरह के जूता देखा दिने पसंद ना पड़त ला। बैठ आ 110 रुपए के एगो जूता पसंद पड़ला। अरे मेरे सारू बोल नहीं सही कर। अरे राधा बार-बार काले नहीं के रवा हमर पेटी मत खोले। तू हथियारिन बाड़ू, दूर रह। बाबू ये हथियार तू बहू ना हथियारिन बाड़ू, दूर रह। का बोल बारे भाई? अरे बाबू हाय ये डाइन बिया, एमे कौना आदमी के कंकाल रख ले बिया, कंकाल? हथियारिन बिया। हां बाबू दूर रह एकरा से। रे तिहाई में के का रखला पड़ रे? माई का कहतिया ते में केकर कंकाल रखले बड़े? हम तो का सीधा साधा जान के तो से शादी कनी ते हमरा संग विश्वासघात कइले बड़ी। ते केकरा के मरले बाड़ीस? रे बोल ना। बोल। हम हथियारिन बानी। हमार सास हमरा लइका के मारे की कोशिश कली, एक बार तो बचा लेनी, दोबारा बार हमार सास हमरा लइका के मार देहली। एही से हम उनको के मार के उनकर हम कंकाली में रख ले रहनी है। नहीं रुक सके अपन जिंदगी जिए तलू ये तरह बहादुरी के हम डांट देतनी। बहू कंकाल के घर में पेटी बक्सा में ना रखल जाला, एकरा के गंगा जी में दहवा दिहल जाला। चलो दहवा दिहल जाओ, चलो लो बाबू। हां चल चलो उठावा उठावा आराम से। बहू कितना सुंदर बाबू लागेला हो। ले मम्मी जी खिलाई। खिलाई। रे माई हाँ बाबू। बेटा भइल बा, छठियार धूमधाम से होके के चाहिए कि ना? अरे होई ना। टोला माला के लोग के दावत करा, फोन करो संतू के लगे एकर मामा आवस। अरे फोन का करबलो हम पहले ही तो हाजिर आ बनी खाली आइल बनी भोगिनो के तो कुछ लेके नहीं निया। अरे बहुत कुछ होता, चाइना में बायना देला रहनी एकरे खातिर आवत त सामान सब गाड़ी पे पिकअप पर लाद बहुत बढ़िया, बहुत काहे देता नहीं रहूगा और वो खातिर एगो आवत है त बहुत बड़े तो सर आवे जा बाबू जा मामा के बढ़िया से व्यवस्था करो। मामा कर अरे मामा होई त मामा को भाई लोग का प्रणाम। भाई देखिए हमनी के ई वीडियो बनौनी असन जवना में हमनी के दर्शावल गईल है कि भाई कोनो भी माने ए तरह के माने अत्याचारी सास के ना होके के चाहिए कि अपना माने नाती के मुआ देव ऐसन फिर ई बदला लेस तो ऐसा ना करे के चाहिए कि अपना बहू के अपना बेटी के तरह माने के चाहिए। जे तरह रउआ अपना बेटी के मानते वही तरह अपना बहू के माने में बेटी तो वो रउआ के माई मानी। हाय के बनावे के मेन मकसद रहला जय जवान जय भोजपुरी।